आज एगो रउआ लोग के समक्ष बड़ी ही सुंदर विरह के भाव परोसे जा रहल बानी। बिरहिनिया बेचारी घर में बा आ बोलमुआ के कहता कि राजा जी रउआ बाहरा मत जाए, रउआ घरे में रहे, रुपया पैसा ना चाहिए, सोना चांदी ना चाहिए, गहना गुड़िया पहने के मन करे तो अपना कान में आम के लकड़ी डाल ले, लेकिन रउआ आँख के सोझा रहे। बोलमुआ के बुझात नहीं खे, बाहर में जाके सौतीन से अजुड़ा गई बा आ कहता कैसे सरोज बाबू कि अरे जुल्मी जवानी घर में, अरे जुल्मी जवाना, अरे जुल्मी जवानी घर में, अरे जुल्मी जवाना आ कहीं ना जाना ना वो सजना, कहीं ना जाना ना वो सजना। कहीं ना जाना ना वो सजना, कहीं ना जाना ना वो सजना। ए सरोज भैया, ए अनिल भैया, ए सरवण भैया, ए हमारा न काम नइखे राजपाट धन से, पूजा करब दुनु बेरा राखब जतन से। हमारा न काम नइखे राजपाट धन से, पूजा करब दुनु बेरा राखब जतन से।
ए राजा बेदर्दी सतावत बारे बेदर्दी सतावे घरे ए लोग मारे ताना आ कहीं ना जाना ना वो सजना कहीं ना जाना ना वो सजना बेगाना अरे कुंवर जी के मारे लोग अरे सरोज भाई ताना आ कहीं ना जाना ना वो सजना कहीं ना जाना ना वो सजना कहीं ना जाना ना वो सजना आई अब सुनल जाओ।